+2 सेकेंड इयर आर्ट्स रो समस्त पिला माननकु मोर ए वीडियो को मु समस्त को स्वागत जनाऊँगी। मो वीडियो को आसीथिबारु मु तो आपनको धन्यवाद दूची। आज आमे जो पढ़िबा भारत रे गणतंत्र, ये भारत रे गणतंत्र विषयटी तुमर इंटरनल मार्क रे पड़िबो। इंटरनल जो एसेसमेंट हबो इंटरनल ले 20 मार्क भारत रे गणतंत्र आ भारत रे दलीय व्यवस्था दुईटी विषय रु 20 मार्क पड़िबो। ता पर विषय पाखरु जेतिक रहिला सेटा 80 मार्क पड़िबो। ये जो 20 मार्क आपनकर जुलाई आ अगस्त 2025 रे एग्जाम हबो। इंटरनल एग्जाम आपण माने जानिथिबे 20 आ 80 रो जो सिलेबस को भाग करा जाईची। 20 मार्क इंटरनल आ 80 मार्क सेमिस्टर। ये 20 मार्क रो पई आपण माने किभଳି भाबरे आपण 20 रु केमिति 20 केमिति स्कोर करिवे आमे सेइथि पई वीडियो नै कि मु आछि आपण माननकु बुझेइबी, जा फले आपण भलो मार्क मध्ये आपण सिक्योर करि परिबे। देखंतु भारत रे गणतंत्र अवस्था भारत रे कोन से विषय रे आमे मोर ए वीडियो रे मु आलोचना करिवि। आमे कोन एठी पढिबा, आमे प्रथमे पढिबा जे तार गणतंत्र कहिले कोन बुझ, गणतंत्र आमे काहा को कहिबा, गणतंत्र रो प्रकार भेद कोन, केते प्रकार गणतंत्र अछि, प्रत्यक्ष परोक्ष जेमि दुई प्रकार अछि, तापरे गणतंत्र रो वैशिष्ट्य ए विषय रे आमे सविशेष आलोचना करिबा। देखंतु पिला माने प्रथमे जदि अछि भारत रे गणतंत्र, प्रथमे आमे बुझिया पई चेष्टा करिबा गणतंत्र रो अर्थ कोन। जदि मु फास्ट कहिबी जे गणतंत्र कहिले आमे कोन बुझिबा बा गणतंत्र आमे काहा को कहिबा, से कहूची मु प्रथमे आपन को कहि रखुची। ये जो गणतंत्र शब्दटी गोटे व्यापक शब्द। आधुनिक जुगरे गणतंत्र व्यवहार सबुठी देखिबा पाई मिलुछि। एटा उणा अधिक आमे गणतंत्र शब्दटा को व्यवहार करिथिबा। यदि गणतंत्र दुईटी शब्दर सम्मिश्रण सृष्टि, गोटे होची गण प्लस तंत्र। या अर्थ यदि आमे कहिबा गणतंत्रर अर्थ होची लोक मानकर शासन। गण अर्थ लोक, तंत्र अर्थ शासन। गणतंत्र कहिले लोक मानकर शासन को आमे बुझू। आमे ताकू गणतंत्र बोली कहिबा जोथरे लोक मान हेउचंती सर्वशक्तिमान, लोक मान हेउचंती सर्वोच्च शक्तिर अधिकारी। लोक मानक पाखरे सब किछि क्षमता थिबो। गण अर्थ लोक, तंत्र अर्थ शासन। जो शासन व्यवस्था रे लोक मानक द्वारा परिचालित होतबो ताही हेउची गणतंत्र। यदि आमे कहिबा गणतंत्र ग्रीक भाषा शब्द रु आसीची, से ग्रीक भाषार शब्द यदि आमे कहिबा डेमोस आउ क्राटस, दुईटी ग्रीक शब्द मन रखियो पिला माने परीक्षा रे आसे। गणतंत्र केउ दुईटी ग्रीक शब्द रु आसीची ना डेमोस आउ क्राटस। डेमोस रो अर्थ गण, क्राटस रो अर्थ क्षमता। यदि आमे साधारण भाव रे कहिबा गणतंत्र हेउची लोक मानकर क्षमता को आमे गणतंत्र बोली कहि थाउ। आपण माने बुझी पारिथिबे गणतंत्र आमे काहा को कहिबा। गणतंत्र अर्थ होची जहा पात्र लोक माने होचंती सर्वोच्च क्षमतार अधिकारी। लोक मानक पाखरे सर्वोच्च क्षमता न्यस्त थाए, सेटा होची गणतंत्र। तापरे आमे जिबा गणतंत्रर संज्ञा को जिबा। आमे काहा को आमे गणतंत्र रो परिभाषा कोन, गणतंत्र को किए कोन कहिचंती। प्रथमे देखिबा लॉर्ड ब्राइस कोन कहिचंती। से गोटे इंपोर्टेंट डेफिनेशन देइचंती। जेउ सरकार रे शासन क्षमता कोनोसी निर्दिष्ट श्रेणी लोकंक हाथ रे न रही समग्र गोष्ठी सदस्यंक हाथ रे आईनितः न्यस्त थाए ताहाकू गणतंत्र बोली कहा जाए। पिला माने
से कौची लॉर्ड ब्राइस कहते जो सरकार रे शासन क्षमता करुच्ची कौन निर्दिष्ट दल पाखरे नथिबो समग्र गोष्ठी हाथ में आईनतः सेटा थिबो ताहाकू गणतंत्र बोली कहा जाए। सेमती द्वितीय डेफिनेशन सब परीक्षा रे आसे जे सिलिंकर डेफिनेशन सिली कौन कहते डेमोक्रेसी एपरी एक बा गणतंत्र एपरी एक शासन व्यवस्था जो समस्तंकर भागीदारिता थाए बा समस्तंकर अंश थाए। गणतंत्र तुम कहीपर गणतंत्र हूँ एपरी एक शासन व्यवस्था जो प्रत्येक लोकंर भाग बा अंश थाए। एक किए कहते ना सिली कहते गणतंत्र डेफिनेशन सिली देइचंती। तापर जदि आमे देखिबा पिला बेलु आमे पढ़ी आसुचंती गणतंत्रर डेफिनेशन जे देइचंती अमेरिकार राष्ट्रपति तांको ना होची अब्राहम लिंकन। से कौन कहिचंती ना गणतंत्र हैला जनसाधारण द्वारा जनसाधारणकर कल्याण पाई प्रतिष्ठित सरकार बा तुम लिखिपार। से कहिचंती पुराणा बही जदि आमे देखिबा सेठी अछि बा कल्याणी बही रे मध्य अछि गणतंत्र हेउची लोकमानंक द्वारा लोकमानंक पाई सरकार। एक कथा मध्य लिखिले हेबो दुईटा जाक ठीक हेबो। ताले आमे जदि टोटाल जिनस को जदि आमे अध्ययन करूचंती ताले आमे जानि परिबा गणतंत्र कहले आमे कोन बुझिबा। कौची गणतंत्र होची गोटे एपरी एक शब्द जार बहुल व्यवहार करा होची। गणतंत्र लोकमानक पाखरे सार्वभौम क्षमता न्यस्त थाए। लोक माने होचंती सबुठारु शक्तिशाली। गणतंत्र रे शासन व्यवस्था रो सूत्रधर होचंती लोक माने। सेतिपय आमे बुझुचंती गणतंत्र लोकमानंकर शासन को आमे गणतंत्र शासन बोली कहू जोथिरे लोकमाने होचंती सर्वोच्च क्षमतार अधिकारी लोकमाने होचंती सर्वशक्तिमान। गणतंत्र अर्थ लोकमानंकर शासन। तापर जदि आमे पिला माने जिबा आपण माने देखि पारथुबे गणतंत्रर श्रेणी विभाग रही क्लासिफिकेशन रही गणतंत्र। आमे गणतंत्र को केते भाग रे विभक्त करिबा कौन करिबा से जिनस मध्य देइछि। से कहूची गणतंत्र को दुई भाग रे भाग करा जाए। गोटे होची प्रत्यक्ष गणतंत्र डायरेक्ट डेमोक्रेसी आ गोटे होची परोक्ष गणतंत्र बा प्रतिनिधिमूलक गणतंत्र बोली तार अन्य ना। परोक्ष गणतंत्र को प्रतिनिधिमूलक गणतंत्र इंग्राजी रे ताकू आमे कहंती रिप्रेजेंटेटिव डेमोक्रेसी। एटी परीक्षा रे पिला माने शॉर्ट क्वेश्चन आसे प्रत्यक्ष गणतंत्र को आमे कौन कहंती तार गोटे अन्य नाम अछि। तार अन्य नाम होची विशुद्ध गणतंत्र। जदि लेखि रख पिला माने प्रत्यक्ष गणतंत्र रो अन्य नाम होची विशुद्ध गणतंत्र आ परोक्ष गणतंत्र रो अन्य नाम होची प्रतिनिधिमूलक गणतंत्र। एई गणतंत्र शासन व्यवस्था रे दुई प्रकार रो गणतंत्र देखा जाए। गोटे होची प्रत्यक्ष आ गोटे होची परोक्ष। तो मानकु मु कहिबे प्रत्यक्ष गणतंत्र कोन प्रत्यक्ष गणतंत्र कौटी कार्यकारी हुए ये पाठ उपरको जावाई पूर्व मु तुमको टिके मो ओभरव्यू कहूँ। प्रत्यक्ष गणतंत्र कहूँ जो शासन व्यवस्था रे लोक माने प्रत्यक्ष भाव में शासन क्षेत्र में अंशग्रहण करती ताहाकू आमे प्रत्यक्ष गणतंत्र बोली कहू। पिला माने मन देकी शुण कहूँ जो राष्ट्र रे लोक माने प्रत्यक्ष भाव में शासन कार्य रे हस्तक्षेप करती ताहाकू आमे प्रत्यक्ष गणतंत्र बोली कहू। एथिरे कौन हुए ना नागरिक माने सीधा सड़क आईन प्रणयन करती सीधा सड़क नीति निर्धारण करती तथा सरकारी कार्य मध्य संपादन करिथांती ताहाकू आमे प्रत्यक्ष गणतंत्र बोली कहू। किंतु एटा प्रत्यक्ष गणतंत्रटा कोउटी भल सफल हुए पिला माने जो नगर राज्यर आयतन छोट छोट सबू थिबो। तमे जानी थिबो एथेन्स स्पार्टा पिला माने ग्रीक रो जो एथेन्स स्पार्टा छोट छोट नगर सबू रहिथिला सेठी ही प्रथमे प्रत्यक्ष गणतंत्र मंजी पड़ीथिला पिला माने। कारण तमे देखो आमर भारत गोटे विशालकाय देश एठी कौन प्रत्यक्ष गणतंत्र रे शासन करवा कौन शासन परिचालना करवा संभव करे पिला माने। कारण देखो इटाली रे जो छोट छोट राज्य थिला सेई राज्य मानकर ही प्रत्यक्ष गणतंत्र व्यवस्था सफल होइथिला। प्राचीन ग्रीस रे सफल होइथिला पिला माने परीक्षा रे पड़िबो कौन पाई सफल हैला रे ना क्षुद्र सेठी आयतन थिला सेति प्रत्यक्ष गणतंत्र। किंतु वर्तमान समय रे क्षुद्र राज्य मानकरे एटा मध्य कार्यकारी हवा बहुत कष्टसाध्य रे पिला माने।
ହେଲା। ଏବେ ଏଇଟାକୁ ଆମେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ବୋଲି କହୁ, ଯେଉଁଥିରେ ଲୋକମାନେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କ୍ଷେତ୍ରରେ ଶାସନ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରନ୍ତି। ତାପରେ ଦେଖରେ ସେଇ କଥା ମୁଁ ଯେଉଁ କଥା କହିଲି ସେଟା ବି ଦେଇଛି। କହୁଛି ଆଧୁନିକ କାଳରେ ରାଷ୍ଟ୍ରର ଆୟତନ ତଥା ଜନସଂଖ୍ୟା ଅଭିବୃଦ୍ଧି ଯୋଗୁଁ ଏହା ସମ୍ଭବପର ହୋଇପାରୁନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ବହୁତ ଜନସଂଖ୍ୟାର ଦ୍ରୁତ ଗତିରେ ବୃଦ୍ଧି ପାଉଛି। ଜନସଂଖ୍ୟା ପପୁଲେସନ୍ ଏକ୍ସପ୍ଲୋଜନ୍ ହେଉଛି। ଜନସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧି ଯୋଗୁଁ ଆମେ କିଭଳି ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କର ମତାନ୍ତର ନେଇପାରିବା। ପ୍ରତ୍ୟେକ ଗଣତନ୍ତ୍ରରେ କହୁଛନ୍ତି ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରିବା, ଶାସନ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିବା। ଗୋଟେ ଲୋକଟି ପ୍ରତ୍ୟେକ ଭାବରେ କରିବ। ଲୋକଟି ଦେଶ ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣରେ ସେ ନିଜେ ପ୍ରତ୍ୟେକ ଭାବରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିବ। ସେ ବ୍ୟବସ୍ଥା କ୍ଷୁଦ୍ର ରାଷ୍ଟ୍ର ବା ରାଜ୍ୟ ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ହୋଇଥାଏ। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଏଇଟା ପିଲାମାନେ ସମ୍ଭବପର ନୁହେଁରେ ପିଲାମାନେ। ସେ କହୁଛି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ କେତୋଟି ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଅଛି, ଲକ୍ଷଣ ଅଛି ବା କେତେ ବହିରେ ଫିଚର୍ସ ଅଛି, ଲକ୍ଷଣ ଦେଇଛି। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ 3 ଭାଗରେ ପିଲାମାନେ ଭାଗ କରାଯାଏ। ପରୀକ୍ଷାରେ ପଡ଼ିବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ କେତେ ଭାଗରେ ଭାଗ କରାଯାଏ। ତୁମେ ଲେଖିବ 3 ଭାଗରେ ଭାଗ କରାଯାଏ। କ'ଣ ନା ଗଣଭୋଟ, ରେଫରେଣ୍ଡମ୍, ଗଣୋଦ୍ୟୋଗ, ଇନିଟିଏଟିଭ୍, ପ୍ରତ୍ୟାହାର, ରିକଲ୍। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ 3 ଭାଗରେ ଭାଗ କରାଯାଏ। ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ଯେଉଁଟା ହେଉଛି ସେଟା ହେଉଛି କ'ଣ ନା ଗଣଭୋଟ, ରେଫରେଣ୍ଡମ୍। ପରୀକ୍ଷାରେ ବହୁ ସମୟରେ ପଡ଼େ ଗଣଭୋଟ କ'ଣ। ସେ କହୁଛି ଗଣଭୋଟ ଆମେ କାହାକୁ କହିବା। ସେ କହୁଛି ବ୍ୟବସ୍ଥାପକ ସଭାରେ ପ୍ରଣୀତ ଆଇନ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବା ପୂର୍ବରୁ ଜନସାଧାରଣଙ୍କ ନିକଟକୁ ଏହାକୁ ଉପସ୍ଥାପିତ କରାଯିବ। ଗଣଭୋଟ ମାଧ୍ୟମରେ ଏହା ଜନସାଧାରଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ଗୃହୀତ ହେଲା ପରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ। ଏହାକୁ ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଜନମତ ସଂଗ୍ରହ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏହି ବ୍ୟବସ୍ଥା ଫଳରେ ବ୍ୟବସ୍ଥାପକ ସଭାରେ ସଭ୍ୟମାନେ ମନୋବିଖି ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ। କେତେ କ୍ଷେତ୍ରରେ ଜନମତ ସଂଗ୍ରହ ବ୍ୟବସ୍ଥା ବାଧ୍ୟତାମୂଳକ ନ ହୋଇ ଇଚ୍ଛାଧୀନ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ପିଲାମାନେ ସାଧାରଣ ଭାବରେ ଲେଖିବ ଗଣଭୋଟ କ'ଣ। ତୁମମାନେ ଏକୁ ପଢ଼ିଲେ କନଫ୍ୟୁଜ୍ ହୋଇଯିବ। ତଥାପି ମୁଁ ତୁମକୁ ବୁଝେଇ ଦେଉଛି ଗଣଭୋଟ କ'ଣ। ଆମର ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥାପିକ ସଭା ଅଛି, ଯେଉଁଟାକୁ ଆମେ ଲେଜିସ୍ଲେଚର ବୋଲି କହୁଛୁ। ସରକାର 3ଟି ଅଙ୍ଗ। ସେ କହୁଛି ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭାରେ ଯେଉଁ ଆଇନଟା ପାସ୍ ହେବା ପୂର୍ବରୁ, କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବା ପୂର୍ବରୁ ଲୋକମାନଙ୍କର ମତ ଲୋଡ଼ିବା ପାଇଁ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖକୁ ପଠାଯାଏ। ଲୋକମାନେ ତାକୁ ଗୃହୀତ କଲା ପରେ ସେଇଟା କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୁଏରେ ପିଲାମାନେ। ଏବେ ବୁଝିପାରିଲ ଗଣଭୋଟ କ'ଣ। କହୁଛି ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭାରେ ଯଦି କିଛି ଆଇନ ପ୍ରଣୟନ ହେବା ପୂର୍ବରୁ, କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବା ପୂର୍ବରୁ ଜନସାଧାରଣଙ୍କ ନିକଟରେ ତାକୁ ସେ ଆଇନକୁ ଉପସ୍ଥାପିତ କରାଯାଏ। ଜନସାଧାରଣ ତାକୁ ଯଦି ଗୃହୀତ କଲେ ତାହେଲେ ଯାଇକି ସେଇଟା ଆଇନରେ ପରିଣତ ହୁଏ। ତାକୁ ଗଣଭୋଟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏଇଟା ସର୍ଟ କୋଶ୍ଚେନ୍ ପରୀକ୍ଷାରେ ଆସିବ। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଯେ ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ କାହାକୁ କହିବା। କାହାକୁ ଆମେ କହିବା ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ। ଦେଖ କହୁଛି ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ ଏଟା ମଧ୍ୟ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରର ଗୋଟେ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ। ଗଣ ଉଦ୍ୟୋଗ କହୁଛି ଯେତେବେଳେ ଲୋକମାନେ କୌଣସି ଆଇନ ପ୍ରଣୟନର ଆବଶ୍ୟକତାକୁ ଉପଲବ୍ଧି କରନ୍ତି ସେତେବେଳେ ଏହି ପନ୍ଥାକୁ ଅନୁସରଣ କରାଯାଏ। ଲୋକମାନଙ୍କର ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରିବା ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେବା ଅଥବା ଅନୁରୋଧ କରିବାର ଅଧିକାର ରହିଥାଏ। କୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ ଲୋକମାନେ ନିଜେ ଆଇନ ଚିଠା ପ୍ରସ୍ତୁତ କରି ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭାକୁ ତାହାକୁ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ପଠାନ୍ତି। ଲୋକେ ଆଇନ ପ୍ରଣୟନର ପ୍ରାଥମିକ ଉପକ୍ରମ ଥିବାରୁ ଏହାକୁ ଉପକ୍ରମ ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। ପିଲାମାନେ ସାଧାରଣ ଭାଷାରେ ମୁଁ ତୁମକୁ ବୁଝେଇ ଦେଉଛି। ଗଣଭୋଟରେ ଆମେ ପଢ଼ିଥିଲେ ବ୍ୟବସ୍ଥାପିକାରେ କୌଣସି ଆଇନ ପ୍ରଣୟନ ହେବା ପୂର୍ବରୁ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖକୁ ସମ୍ମତି ବା ଅନୁମତି, ଲୋକମାନଙ୍କର ସମ୍ମତି ପାଇବା ପାଇଁ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖକୁ ପଠାଯାଏ। ଲୋକମାନେ ସମ୍ମତି ଦେଲେ ସେଇଟା ଆଇନରେ ପରିଣତ ହୁଏ। ଏଇଟା ହେଉଛି ଗଣଭୋଟ। କିନ୍ତୁ ଗଣ ଉଦ୍ୟୋଗର ପିଲାମାନେ ଉଲୁଟା କ'ଣ କହୁଛି କୌଣସି ଗୋଟେ ଆଇନକୁ ଯଦି ଆମେ ଚାହିଁବା, ଲୋକମାନେ ଯଦି ଚାହିଁବେ, କୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ ଲୋକମାନେ ଚାହିଁଲେ ଆଇନକୁ ତିଆରି କରିବା ପାଇଁ ବା ଆଇନ ଗୋଟେ ଚିଠା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ ସେମାନେ ଗୋଟେ ଚିଠା ପ୍ରସ୍ତୁତ କରିକି ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭାକୁ ସେମାନେ ପଠାଇବେ, ଲୋକମାନେ ପଠାଇବେ। ସେଠି ଆସୁଥିଲା ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ଲୋକମାନଙ୍କ ପାଖକୁ ଆସୁଥିଲା। ଏଟା ଯିବ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରୁ ବ୍ୟବସ୍ଥାପିକାକୁ ପଠାଯିବ। ଯଦି ପଠାଗଲା ପରେ ସେ ଆଇନ ଯଦି
প্রণয়ন হলে তাপরে যাইকি সেটা কার্যকারী হব তাহাକୁ গণ উদ্যোগ বলি কুହାଯାଏ। এটা ବି সর্ট কোশ্চেন পরীক্ষার পড়ে রে পিলামানে। তাপরে আমি দেখিবা কହୁଛି প্রত্যাহার আমি কাহাକୁ কহিবা, কাহাକୁ ଆମେ ପ୍ରତ୍ୟାହାର ବୋଲି କହିବାର ପିଲାମାନେ। ସେ କହୁଛି ଆମର ଯେଉଁ ନିର୍ବାଚିତ ପ୍ରତିନିଧିମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ଯଦି ସନ୍ତୋଷଜନକ ନ ହୁଏ ବା କୌଣସି ସରକାରୀ ଯେଉଁ କର୍ମଚାରୀମାନଙ୍କର ଯଦି କାର୍ଯ୍ୟ ସନ୍ତୋଷଜନକ ନ ହୁଏ ତାହେଲେ ଆମେ ତାଙ୍କୁ ସେ ପଦବୀରୁ ତାଙ୍କୁ ଆମେ ବହିଷ୍କାର କରିପାରିବା, ତାହାକୁ ପ୍ରତ୍ୟାହାର ପିଲାମାନେ କୁହାଯାଏ। ସେ କହୁଛି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟକ ନିର୍ବାଚକ କୌଣସି ସମୟରେ ନିଜର ପ୍ରତିନିଧିକୁ ପଦଚ୍ୟୁତ କରିବାର ପ୍ରସ୍ତାବ ଆଣି ସଂଖ୍ୟା ଗରିଷ୍ଠ ନିର୍ବାଚକଙ୍କର ଯଦି ସମର୍ଥନ ନେଇ ଆସିଲେ ତାଙ୍କୁ ପ୍ରତିନିଧିତ୍ୱରୁ ଅନ୍ତର କରିଦେଇପାରନ୍ତି, ତାଙ୍କୁ ବାହାର କରିଦେବେ। ଯଦି ଯେତେବେଳେ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ଯଦି କୌଣସି ଗୋଟେ ଜନପ୍ରତିନିଧି ନିରଙ୍କୁଶ କ୍ଷମତାର ଯଦି ଅଧିକାରୀ ହୁଏ ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଚାହିଁବେ ତାକୁ ସେ ପଦବୀରୁ ବାହାର କରିଦେବା ପାଇଁ। ଯଦି ଆମେ ଦେଖୁଛନ୍ତି ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ ହୁଅନ୍ତୁ ବା ନିର୍ବାଚିତ ପ୍ରତିନିଧି ତାଙ୍କର ଯାହା କାମ ଅଛି ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ ସେ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି ସେମାନେ ସେ କାମକୁ ଯଦି ସେମାନେ ସୁଚାରୁ ରୂପେ ନ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଲୋକମାନେ ଯଦି ଚାହିଁବେ ତାଙ୍କୁ ସେ ପଦବୀରୁ ହଟେଇ ଦେଇପାରିବେ। ପିଲାମାନେ ଏଇଟା ଥିଲା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ବା ତିନୋଟି ଡିଭାଇସ୍ ଆମେ କହିପାରିବା। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ ଆମେ ପ୍ରଥମେ ଦେଖିଲେ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି, ଗୋଟେ ହେଉଛି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର। ପ୍ରଥମେ ଆମେ ଦେଖିବା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର, ମୁଁ ଡେଫିନେସନ୍ କହିଲି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ ପୁଣି ତିନି ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି, ଗୋଟେ ହେଉଛି ଗଣୋଦ୍ୟୋଗ ଆଉ ପ୍ରତ୍ୟାହାର ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ଗଣଭୋଟ, ଗଣୋଦ୍ୟୋଗ ପ୍ରତ୍ୟାହାର। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର। ତାପରେ ଆମେ କ'ଣ ଦେଖିବା ନା ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ଯେଉଁଟାକୁ ଆମେ କହୁଛନ୍ତି ଇନଡାଇରେକ୍ଟ ଡେମୋକ୍ରେସି। କହୁଛି ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ଆମେ କାହାକୁ କହିବା? ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରକୁ ଆମେ ପ୍ରତିନିଧିମୂଳକ ଗଣତନ୍ତ୍ର ବୋଲି କହୁ। ପିଲାମାନେ ପରୀକ୍ଷାରେ ବାରମ୍ବାର ପଡ଼େ, ପରୀକ୍ଷା ପଚାରିଦେବ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ଅନ୍ୟ ନାମ କ'ଣ ନା ପ୍ରତିନିଧିମୂଳକ ଗଣତନ୍ତ୍ର। କ'ଣ ନା ପ୍ରତିନିଧିମୂଳକ ଗଣତନ୍ତ୍ର ବା ପ୍ରତିନିଧିମୂଳକ ଅନ୍ୟ ନାମ କ'ଣ ନା ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର। ଏଇ ଯେଉଁ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ଅଛି ଲୋକମାନେ ପରୋକ୍ଷ ଭାବରେ ଶାସନ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ଏହାକୁ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ବୋଲି କୁହାଯାଏ। ଲୋକମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ଗଣତନ୍ତ୍ର ପ୍ରତି ଲୋକମାନେ ଦେଶର ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ସିଧାସଳଖ ନୀତି ନିର୍ଦ୍ଧାରଣ କରନ୍ତି, ଶାସନ ପରିଚାଳନାରେ ସେମାନେ ସିଧାସଳଖ ଅଂଶଗ୍ରହଣ କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଲୋକମାନେ ବା ନିର୍ବାଚିତ ପ୍ରତିନିଧିମାନେ ପରୋକ୍ଷ ଭାବରେ ଶାସନ କାର୍ଯ୍ୟରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରନ୍ତି ବା ଲୋକମାନେ ପରୋକ୍ଷ ଭାବରେ ଶାସନ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରନ୍ତି। କାରଣ ପ୍ରଥମେ ରହିବେ କିଏ ରହିବେ? ଲୋକମାନେ ରହିବେ, ତାପରେ ରହିବେ ନିର୍ବାଚିତ ପ୍ରତିନିଧି, ସେମାନେ ସରକାର ଚଲେଇବେ। ବୁଝିପାରିଲ କି? ଏଇ ଜିନିଷଟା ଆମର ରହୁଛି, ତାକୁ ଆମେ ପରୋକ୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ବୋଲି କହୁ। ତାପରେ ଆମର ଯଦି ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆମେ ଯଦି ବର୍ତ୍ତମାନ ଡିସ୍କସନ୍ କରିବା